रहा। हमरा सनी मन होई ना सजनवा तोहारो जितना राखी ना धियनवा तोहारो। केला पकेला बेचेला की बिजनेस चलावेला। हाँ तो सुनो ना, बोला हीरो नियन लगे हमरो बलमुआ, इंस्टा पे रील बनावेला, ट्रेंडिंग में ला देला कवनो भी गाना, मिलियन में व्यूज लियावेला। हीरो नियन लगे हमरो बलमुआ। अरे का बुझला? अरे सब बुझता नहीं। हीरो नियन लगे हमरो बलमुआ। झूठे भाव काल तू बनावा तारू। अच्छा अहो बढ़ चढ़ के बातिया बतावा तारू। तू कैसे बात करत रहो? अरे हमारा बलम के फॉलोवर बाबे से बांधी के पकड़िया बनावे वीडियो देसी। आईडी खोल के देख लो। हमरा बुझाला सैलून में कोई दाढ़ी बनावेला। अरे ढेर बोलबा। हीरो नियन लगे हमरो बलमुआ, इंस्टा पे रील बनावेला, ट्रेंडिंग में ला देला कवनो भी गाना, मिलियन में व्यूज लियावेला। हीरो नियन लगे हमरो बलमुआ। अरे राहे तो ढेर बखान ना करा। हीरो नियन लगे हमरो वायरल बलमुआ पे गुमान कैलू। तब का हमरा सोझा सोना ढेर भाव खैलू। हाँ तो खाइब ना। अरे खाना खा के भर लो पूरा। इनकम आवेला बड़ी ज्यादा हो, जवन मांगी दियावे मोरे राजा हो। अरे कौनो कमी ना बा। शिवपाल अखिलेश कहे यही से बतिए आवेला। अरे हाँ हो, हीरो नियन लगे हमरो